अगर बात अच्छा लगी तो भजन में हम कहब कि सब ताली बजाएंगे। अरे हरि के भजन बिना सब कुछ देखिए हमारा कलाकार के बड़ा प्रेमी है। कलाकार में वो कलाकार जे घर से गरीब होखे ओकरा कोनो राह रास्ता ना मिलत होखे ओकरा के हमरा सिपाही चाचा कौना स्तर से राह रास्ता धरावे के बा यहाँ के जानीला। हमरा सिपाही चाचा एगो फायर ब्रिगेड में बहुत बड़ा पद को भी बनी हमरा के आशीर्वाद दिले बनी। हम सिपाही चाचा के बार बार प्रणाम करो। ये हमारा शीतलपुर छपरा जिला के मित्र है मिथुन जी। अब बड़ी मानीला दिल से वो छोट भाई लेखा यहाँ के बड़ भाई बानी मिथुन जी आशीर्वाद दिले बानी बार बार प्रणाम। बाकी भाव बा हरि के भजन बिना सब कुछ ताकत रहो तो अच्छा रही। एक बार हम आपको करो कि जे साज बाज को संगत करो तनी भैया सब है एक बार और सब यहाँ सब खातिर ताली बजाएंगे। कहीं कहीं देखी जे मिजाज गायक की आवाज तनी मनी नरमो होके आ उल्लेदार रहे लगो तो सबसे पहले वो ध्यान अगर ओकर आकर्षित होला तो सजिंदा लोग भी जाला। हम हूँ डेरात रहे कि भाई पहला बार भेंट बा बाकी दिल से कहतनी आ सरस्वती के कृपा रहो सब बनो रहो कि अगर हमें जिला में आई तो दुनिया सिंह फलाना सिंह की जरूरत नहीं है गोलू राजा पर टीम काफी बा। समय ऐसा हो एगो हमारा धुन याद पड़ल बा उहे धुन रवा सबसे बजावे जेकरा द्वार पर चंदन भैया हम गइल रहे बलिया जिला में ओकर हम द्वार के शोभा बढ़ावे गइल हो लेकिन समय ऐसा हो गइल कि गोली चल गइल तो दूगो गोली शरीर में लग गई। तो इमे लोग के दोष नहीं थे प्रभु जी के में कृपा कहल जाई उहे जन्म देले बड़े और उहे बचवले भी बड़े तब हमारा धुन याद आता रब जो चाहे वही होना देखिए जीवन में भैया का बेकार है जौन हमने के आज दुनिया में जियो तनी जा बुजुर्ग के बुझात हुई जब तक नौजवान रहो तब तक खूब मजा आवेला हर काम में बाकी सब माया के बाजार हो आ जीवन में जौन जरूरत बा उहे हम बताओ तनी
का यूट्यूब वाला भाई निमन चीज के रिकॉर्डिंग ना कर बोलो काहे खाली बाउर का चढ़ावता लोग गोलू के बदनाम करे खातिर खाली बाउर चढ़ावता रे सब कि कैसे हम गाड़ी सुनी बात सुनी और निमन भजन गावत नहीं फेरा में नहीं खो देखी जीवन में का बेकार बा मंदिर भी न आज समय हम कि इतना रवा सब निमन बजावत नहीं कि गोलू राजा धोती कुर्ता में नहीं खन खाली गोली लगे के चलते बाकी चली मंदिर बिना शब्द पर ध्यान दे मंदिर बिना मूरत के सिंगार बिना सूरत मंदिर होके और में भगवान के मूर्त ना होके तो सांड वालू भैया वो मंदिर बेकार लगेला खूब चेहरा निमन होके और वो चेहरा पर सिंगार होके तके होने मराता रहे के पूछे वाला नहीं थे हमारे खूब चेहरा निमन होके और चेहरा के बनावट निमन ना होके तो चेहरा बेकार बा मंदिर बिना मूरत के सिंगार बिना सूरत बात बिना जहाँ बात बोले के स्थान मिले वही जब बातों बोले के चाहिए बिना मतलब के बात बोला ही नु तो लोग कहे के मारो महा चटुआ मिलल बात बिना हरि के भजन बिना सब कुछ और देखिए जीवन में एगो और बात बहुत जरूरी बात जैसे चिड़ै बिना चोंच के चिड़ै बिना चोंच के बैल बिना जैसे चिड़ै बिना चोंच के बेकार लागेले बैल बिना पोछ के बेकार लागेले एगो बात औरी बजन हेने के नौजवान भाई खातिर कहो काहे सब नौजवान खातिर कहो अगर निमन बात लगी तो हल्ला करी हलो चेहरा निमन होके बाकी एगो चीज ना होके तो बेकार लगेला जानता नहीं का मौत बिना छुके मस्त हमरो नहीं है बाकी हमार उम्र भी 21 साल का बाकी मरद होके मौत बिना छुके बिल्कुल बेकार
हरि के भजन